जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ के 10 एनएसयूआई पदाधिकारी सस्पेंड, निर्देश के पालन नइ करे बर प्रदेश अध्यक्ष के एक्शन, रडार म हे कई अउ नेता। पीएम मोदी जी20 समिट के दौरान आठ देशन के राष्ट्र अध्यक्ष के संग आज करही मीटिंग। नासा अपन मून मिशन आर्टेमिस 1 के तीसरा बार लॉन्च करे के कोशिश करही। मिजोरम अउ असम के बीच सीमा विवाद के समाधान बर आज गुवाहाटी म होही मीटिंग। ऑनलाइन गेमिंग बैन के खिलाफ मद्रास हाईकोर्ट म आज होही सुनवाई। श्रद्धा हत्याकांड मामला म आज पुलिस ला मिल सकत हे आफ्ताब के लैपटॉप के डेटा। मैनपुरी लोकसभा उपचुनाव बर बीजेपी प्रत्याशी रघुनाथ शाक्य आज 1 बजे नामांकन दाखिल करही। एनसीपी के गुजरात महिला अध्यक्ष रेशमा पटेल ह दिस इस्तीफा। दू निर्वाचन क्षेत्र ले चुनाव लड़े बर रोक लगाए वाले पीआईएल ऊपर आज सुप्रीम कोर्ट म होइस सुनवाई। श्रीनगर पुलिस ह टीआरएफ आतंकी संगठन ले जुड़े चार संदिग्ध ला करिन अरेस्ट। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।